हेलो फ्रेंड, कैसन बानी आप सब। बहुत बड़ा एगो गाना रिलीज भइल बा प्रमोद प्रेमी यादव के। गाना के नाम बा फराह फराक में जाई। सिंगर प्रमोद प्रेमी यादव और संध्या सरगम साथ में गौला बड़ी। और गीत है कृष्णा बेदर्दी का, म्यूजिक आर्या शर्मा का है। और गाना रिलीज भइल बा प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट पर आज 22 तारीख के सुबह 6:15 पर रिलीज भइल बा ऑडियो सॉन्ग। जब से रिलीज भइल बा तब से गर्दा उड़ा देला बा, तांडव एकदम कर देला बा। गाना 3-4 लाख से भी ज़्यादा व्यू मिल चुकल बा एकरा 2 घंटा में। तो बहुत अच्छा सॉन्ग भाई, जा कर के अभी तक नहीं सुन ले तो जा कर के सुनी। और वीडियो एकर आई तो वीडियो को भी अपडेट हम देब। बहुत बड़ा गाना बा। और इस चैनल को भी सब्सक्राइब कर ली। भोजपुरी हिट खबर, यही तरह के खबर इस चैनल पर मिलेला। तो एकरा खातिर ज़रूर चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और बताएं कि वीडियो कैसन लागल, अच्छा लागल, ख़राब लागल, जो भी लागल बताएं वीडियो। और चैनल ज़रूर सब्सक्राइब करें और ऐसे ही खबर खातिर बना रहें भोजपुरी हिट खबर के साथ।